No, gar nicht Ruhe. रमा सीधी करी फोटो फोट के पड़ी हिंदू यात्रा कुछ चल कुमा आ जा फोटो पाजी खोल दे। हाँ जी पाजी। सतनाम श्री वाहे। उधर अच्छा भैया भाजी आ तक लेके रख के गया ओ मेरी हां जी ओ अच्छा जी सेलर क्या बात है थैंक यू सेलर रख के गया हां जी ਤੇਰੇ ਗਰਾਜ ਰਿਮੋਟ ਸੈਂਡ ਉਹ ਘਰ ਆ ਗਿਆ ਕਿੰਨਾ ਪਿਆਰਾ ਹੈ ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ ਜੀ ਮੋਰਕਾ ਤੁਹਾਨੂੰ ਵੀ ਸੋਹਣੇ ਕਾ ਕਿੱਕੇ ਹੋ ਜਾ ਚੱਕਰ ਬਸ ਹਾਂ ਜੀ ਇੱਕ ਚੀਜ਼ ਕਰ ਦੋ ਹਾਂ ਹੇ ਚਲੋ ਫਿਰ ਹੈ ਇੱਕ ਮਿੰਟ ਰੁਕ ਲੈ ਰੋ ਮੈਂ ਘਰ ਦੀ ਚਾਬੀ मैं दसांगा ना कितना खोल एक मिनट रुक जा ये बात रमा ने खोल लिया इधर उधर हाँ ऊपर वाला ऊपर वाला ऊपर वाला कर ले पर निकल जाएगा चल खोल उनको मा लेना
ਵਾਹਿਗੁਰੂ ਸਤਨਾਮ ਸ਼੍ਰੀ ਵਾਹਿਗੁਰੂ ਵਾਹਿਗੁਰੂ Boy.